जय धर्म। जय धर्म। एंग्है नामे सीतामणि उराँव हिके, आदिवासी सत्य प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही सलाहकार। इन्ना एन गुटवा कदमटोली पद्दा नू एन बरचकी रएन। इसन सरना आयो, चाला आयो गही प्रकट झंडा गही रूपे नू मंजकी रई। सुमरी उराँव मइय्याँ गही एड़पा नू और ई मइय्याँ गही आलस गही नामे बुद्धदेव उराँव, ई मइय्याँ गही एड़पा नू चाला आयो गही बरचका 8 दिन मंजा, नेला 9 दिन मनो और 9 दिन ती ई मइय्याँ गे उपवास पियास 51 दिन गही आयो चिआ लगी। तो हे एंग्है आयो बाबा, भाई बहिन, निमन तेन होरमर ती अर्जी बिनती नन्दन का नीम मानिम ई नम्है चाला आयो जे बरचकी रई, मइय्याँ गुसन ई आयो झंडान एरा गे, आयोन एरा गे, दर्शन नना गे, निमन होरमारिन एन इसन एन गुटवा कदमटोली पद्दा नू निमन एन एड़दन, नीम होरमर बरा और आयोन नीम विश्वास नना, चाला आयो धर्मेसिन नीम विश्वास नना, एरा गे एन होरमारिन एन एड़दन। जय धर्म। हाँ। और निमन होरमर ती एन अर्जी बिनती नन्दन कि नम्है धर्म अगुवा चितरंजन ददस, आदिवासी सत्य प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही संस्थापक मुड़मन ती मंगर उल्ला नू 8 बजे इसन बरआ लगदस, बिनती प्रार्थना नना गे शामिल मना लगदस। तो एन होरमर ती निवेदन नन्दन का नीम होरमर इसन बरा और आयो गही दर्शन नना, झंडन एरा, आयो मइय्याँ विश्वास नना। जय धर्म। तो चितरंजन दादासिन एन मंगर उल्ला मेख़ालदन, तो होरमाय भाई बहिन हूँ एड़आ लगेन मंगर उल्ला, मतलब झंडन एरा गे एंग्है एड़पा पल्ली नू आयो बरचा तो।